एक झन बुढ़िया रहय, डोकरी हो गे रिहिस हे, ओकर घर वाला मर गे रिहिस हे, ओकर एक ही झन बेटा रिहिस हे। बचपन में ही जब बच्चा पैदा होइस, वो खतम हो गे। धीरे धीरे बेटा जवान होइस, पर दुर्भाग्य से ओकर बेटा ला कोई अनजान लड़की से प्रेम हो गे। 10 बजे रात के जब मिले ल किहिस ना, लड़का ल थोड़ा देरी हो गे, 10:30 बज गे। जब गिस ना, लड़की साफ इंकार कर दिस कि ते मया नी करस, ते मोला प्रेम नी करस, ते सब वासना के शिकार करत हस, ऐसे हो गे, वैसे हो गे, मैं तोर सब चाल ल जान डरे हंव। लड़का बहुत कोशिश करिस कि मैं तोर बहुत प्रेम करथों, बहुत मया करथों, तोर बिना मैं नी जी सकों, पर मानबे नी करिस वो। आखिरी में प्रेम के दीवाना लड़का इतना अंधा रहिस ओकर प्रेम में, आखिरी में किहिस कि ऐसे कौन सा शर्त हे ताकि मैं तोला यकीन दिला सकों। लड़की किहिस, अगर ते मोला प्रेम करत होबे ना, तो तोर महतारी करेजा ल धर के लान, तब मैं जानहूं कि ते मोला प्रेम करथस। प्रेम के अंधा दीवाना लड़का 11 बजे रात के दौड़त दौड़त अपन महतारी के कक्ष में गिस। चिमनी जलत रहय, महतारी सपना देखत रहय, मोर बेटा बड़े हो गे हे, बिहाव करहूं, नाती आही, मैं खेलात रहूं, बहू बेटा काम करही, मोला कतका खुशी महसूस होही। क्या सुनहरा सपना देखत रहय। चिमनी जलत रहय। निकालिस लड़का अपन बिछुआ ला, अपन छुरी में जब ओकर छाती में मारिस ना, डग ले देखिस, मोरे बेटा अस, कोई दूसरा होतिस बेटा, चिल्लातेंव रे, मोला मारत हे बेटा, मोला दौड़ रे। पर जब तिही मारत हस, मैं कोन ला चिल्लाहूं बेटा? डोकरी कुछ नहीं किहिस, चुपचाप मर गे बिचारी। निकालिस करेजा, दौड़त जावत रहिस हे लड़का हा, गड्ढा म हपट के गिर गे अंधियार में, करेजा धुरिहा म फेंका गे, करेजा ले आवाज निकलिस, तोला कोनो कर लागिस तो नहीं रे मोर लाल, तोला कोनो कर लागिस का बेटा? ये हरे महतारी गा, ये हरे माँ, ये हरे ममता। सुने, जेकर